बलवनं सुदिनन्तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं सर्वबलं तदेव लक्ष्मीपते तेन गृह्मस्मरामि नामस्तेषां तयस्तेषां कुतस्तेषां पराजय येषामिन्दिपराश्यामो हृदयस्तु जनार्दनम् ॐ मङ्गलमूर्तये नमः स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारेषु अरिषते स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु भद्रं कर्णेभिः शनैः भद्रं पश्येमाक्षाहीरितः हीरैरङ्गै तुष्टुभागु स्वस्तनो निर्वासिमहिति एतत् यो एकपल्ट काटेपछि एउटा गाँठो पुगाउनुपर्छ यहाँ गाँठो छ दुईपल्ट काटेपछि दुईटा गाँठो पुगाउनुपर्छ ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणराज मंगलम पुंडरीकाय गाँठो पुगाइदिनु मंगलम भगवान विष्णु मंगलम गणराज मंगलम पुंडरीकाय मंगलम के भन्छौ तिमी केमा आको नातिको के हो आज वर्तमानमा स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारेषु अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु भद्रं कर्णेभिः